तो आपां जको महाभारत री बात सुणावता। अरे। अब भीष्म पितामह री ओ दूसरो भाग है। हमें जी। तो भीष्म पितामह बा प्रतिज्ञा करी। अरे राव सा रे। जणा वो एक पिताजी बाने वरदान दे दियो। दियो है। इंछा मृत्यु। इंछा मृत्यु मते। अब राजा शांतनु और घरे आया। अरे। बहुत ही भव्य आणो स्वागत हुयो। यो है आनंद उछाव। कि कई साल बाद में पाछी महाराणी आई है। आई है घर में। और राजा महाराज रो स्वागत तो हेणो ही है। हेणो ही हो राव सा। अबे आणो चोखो उठे स्वागत करियो। अम्मा। और सुबह राज्यसभा बा जमी। जमी है बैठक। बैठक जमी जणा कई मंत्री होशियार भी हा। हमें जी। तो कई मंत्री जको समझदार हुया करे, वो राजा रो अवगुण हुवे नी, वो टोक दे। टोक दिया करे। वाह वाह नी करया करे। कम करे। वो बा गलती राजा ने बता दे। बताई देवे सन्मुख। और हो सके तो राजा के खिलाफ भी जाया करे। जाया करे कई मंत्री। वो मंत्री हुया करे ओरिजिनल। हम्मा। जको प्रजा रो हितकारी हुया करे। हाँ, वो होवे उन खिलाफ। और कई कई राजा आपरे गलती ऊपर गलती करे, राजा री प्रशंसा ही करे। हाँ, बे गोल गोल घुड़ाई दे। तो बे मंत्री काम रा कोनी। कोनी, हमें आनी देनी चाहिए। तो बे हथनापुर रा जको मंत्री हा नी। अम्मा। बे सब ऑब्जेक्शन उठायो। उठायो है आधा मंत्री। कियो भाई, अगर भीष्म राज नी करी देवव्रत। हाँ, जण कुण करी? तो कुण करी? अम्मा। और हो सके जको महाराज शांतनु जको पुत्र वे ही। अम्मा जी। वो महान भी वे नी, बा गारंटी की नी। कोई नी गारंटी है, कोई गारंटी लो। भाई शारीरिक दुर्बल भी हो सके या और भी कायर भी हो सके। हाँ, अभी कोई ठा नहीं है। मानसिक बीमारी भी हो सके। हो सके, इरो कांई पत्तो है। भाई आज जरूरी थोड़ी था कि भाई पराक्रमी वे। हाँ, भाई एक ही की पीढ़ी चाले कोई। और भीष्म ने, इन्हें देवव्रत ने आपां युवराज घोषित कर दियो। अम्मे जी। और ओ अधिकार जको इस संसार में आयो ही कोनी। अरे। तो बिने क्यों देवणो? हाँ। तो ओ अधिकार तो भाई बाणो है। बाणो है। तो आ जणा ओ भीष्म पितामह कियो। अम्मे जी। कि भाई आ मैं प्रतिज्ञा कर ली, मैं मारो अधिकार मैं खुद सौंपियो। सौंपियो हूँ, आपने की तकलीफ कोनी। मारो कोई भी दबाव नी हो, मारो किण माथे। हाँ, कोई भी दबाव नी मारे माथे। जणा कियो भाई थाने प्रजा युवराज बणायो। बणायो। तो थाने अधिकार कुण दियो कि भाई थे युवराज पद ऊं थे निवृत्त हो? हो। थाने इस्तीफो देणो तो माने भी तो पूछणो चाहिए। पूछण देणो। थाने एक रो फैसलो नी हो। हाँ, पूरी जनता रो समझ में ये तो लेता। तो अब आप युवराज नी बणो तो काले फिर ई माथे जको गादी माथे बैठी बो सिंहासन कमजोर हुयो तो। हाँ, तो किनी गारंटी? जणा अठे और एक प्रतिज्ञा और करी। करी है। काई करी? हाँ, बताई जाणे। के भाई जको हथनापुर रो सिंहासन रो राज करी नी। अम्मे राव साहब, मैं। मैं बीरी तरफ लड़ाई लड़ूं। लड़ूं, मैं खुद भी रहूं। भाई कहूं ना मतलब बीरी मैं रक्षा करूं। रक्षा करूं। और बीरो मैं हुक्म मानूं। हुक्म मानूं, वो कहे ज्यूं करूं हिसाब हूं। एन बीरो मतलब मैं अंगरक्षक। अंगरक्षक रहूं आगे तैयार। हथनापुर माथे नौबत आऊं दूं कोई नी है, हरगिज जी। आ प्रतिज्ञा करण रो कारण हूं भीष्म पितामह ई दुर्योधन री तरफ हूं लड़ियो। हाँ, सही बात है राव साहब। कई भाई मन में सोचे है कि भाई इत्तो महान आदमी हो। हाँ, अभी निकल रियो। और पांडवां ने इत्तो प्रेम करतो हो। प्रेम करतो हो, चावतो। तो भाई वो दुर्योधन की तरफ युद्ध क्यों लड़ियो? क्यों लड़ियो? कई बातां कहवे अड़ी राव जी। क्योंकि वो एक वचनों बंधियोड़ो। हमें राव साहब, मैं बताई जाणे। बिने बा ठा कोनी कि भाई अपन पोता एड़ा नर जलमी। जलमी एड़ा आदमी। जो आपस में ठोकी बा बिने ठा कोनी। बिने पतो कोनी हो। कि बी टाइम वो युग और हो। अलग हो। अरे टाइम वो युग और हो। अलग टाइम ही। जणो बा प्रतिज्ञा करने री वजह वो दुर्योधन की तरफ लड़ियो। लड़ियो हो, हमें जी। अबे ई शांतनु रे ये दो लड़का व्या। अरे। तो अबे लड़का काई के राई बत्ता तिल बधिया, तिल बत्ता जौ बधिया। जौ बढ़गा, बढ़े ही बढ़े। अब अण काम काई हो कि भाई आपस में एक दूजी राज्य री सीमा ने जीतनो, लड़ना, टंटा बे हेता पहला। हाँ, बे काम हाँ राजा महाराजा रा। आणा दो लड़का रो नाम चित्र और विचित्र। विचित्र, दो हाँ भाई। चित्र विचित्र बोला, चित्रवीर्य, विचित्रवीर्य। हाँ, बे नाम अलग अलग पुकारे राव सा। एक राजा रा 1000 नाव होता, कोई रा पांच नाव होता, कोई रा 50 नाव होता। सही बात है। जो अर्जुन रा भी कई नाव है। हमें जी, और सबा रा और भी नाव होता। हेवता, एक रा दो नाव हेता। अब ए दो ही भाई राई मोटा या। अम्मा। चित्रवीर्य, गंधर्व हो एक चित्ररथ। अम्मे जी। बी गंधर्व रे हाथूं ओ मारीजगो। मारीजगो। भाई लड़ाई में कोई लाडू कोनी बेचीजे। कोनी बेचीजे, मारने जावे, मरी जावे। कबड्डी में कहां भाई काको को लागे नी। को लागे, केवो तो चाले। तो कदी ओ भी घणा नी मारे तो इने भी कदी काके रो जायो मिले ही है। मिले है, डायाळ ऊपरलो। ऊपरलो डायाळ मिलगो। और इने खत्म कर दियो। कर दियो है। लारे रियो भाई एक भाई। एक भाई रहेगो। जणा माँ सत्यवती है नी। अरे। आ भीष्म पितामह ने बुलायो आपरे कने। हाँ, पुकार करी है वां कने। अर बुलार कियो बेटा। अरे। एड़ी बात है। हम्मे जी। कि एक पुत्र तो खत्म हैगो। हम्मे। और थे जको आजीवन कंवारा रहणी सोगन ले ली। ले ली हो, प्रतिज्ञा। तो अबे अब म्हारे कने रियो एक बेटो। हाँ, एक तो गुमाई दियो। अब ईरो जल्दी हूँ जल्दी ब्याव कर दो। हाँ, तो बढ़िया रे। नहीं तो आवण वाले समय में हथनापुर राज खोई दे। हो सके। भाई राजा खोई दे। हम्मे जी, सही बात है। जणा ओ देख कर कियो ठीक है माता। हाँ, कर विचार। और मैं अबे कठी न कठी ई सुयोग्य कोई राजकुमारी देख। देख बनावां। और भाई ईरो ब्याव कर देवां। कर देवां, क्यों सोच करे? अबे ओ विचार विमर्श करियो। अरे। और बी समय में काशी नरेश आपरे तीन लड़कियां रो स्वयंवर रचायो। रचियो है, तीन भाइयां को। तो बी स्वयंवर में देश विदेश सब राजा महाराजा ने न्योता भेजिया। भेजिया है कागज पत्र। पण हथनापुर न्योतो भेजियो कोनी। भेजियो कोनी, कोई कारण हो? कारण हो कोई भोआ और रिश्तो भेजियो ने बे ठुकरा दियो है। ठुकरा दियो बी कारण रीसां बळगा। जण बाने कहे कि रीस आयोड़ी। हाँ, रीस आयोड़ी कोनी मिले। भाई आपां एक तो मोटे मचके कठी जावां ने आपां ठुकरा दे। हाँ, जण रीस तो होवे दुगणी। जण आपां पछे दोबारा जावणो मन नहीं करे। हाँ, भाई मान सम्मान मिट जावे। जणा ए काशी नरेश देख कर बे मंत्री देख ने कियो महाराज। अरे। आपां हथनापुर निमंत्रण नहीं भेजियो। हाँ। पण हथनापुर इत्तो पावरफुल है। हाँ, देखी जाणे। जण बे कियो पावरफुल है तो आपरे घरे। घरे है, आपां ने कांई तकलीफ है? जण कियो यूं मत करो तो हथनापुर न्योतो भेज दो। भेज दो, अती में कांई तकलीफ है भेजणा में? अगर बे महाराज अठे भाग ले ही, हाँ। तो थे थाणी पुत्रियां ने कह देजो कि बाने वरमाळा नहीं पहरा। पहराणी नहीं, वाने सिखाई दो। ओ कियो ना, इयां को चाले नी। हाँ, म्हे कागज पत्र तो को दां नी। म्हे तो नी तो रे बांस नी बजे बांसुरी। बांसुरी, एड़ो काम केने करां। म्हे बण हथनापुर राजकुमार रो मुंडो ही देखण नी चावां। चावां कोनी, म्हाणो कागज पहले ठुकराई दियो। बे अठे आए जण म्हाणो आदर सत्कार तो करनो पड़ी। करनो पड़े, आणो भेळो, देखा देख। बा म्हारे जचे कोनी। कम जचे म्हाके तो। जब हथनापुर ने निमंत्रण नी भेजियो, जण हथनापुर में बेटी चर्चा होगी। हुई है घर घर। घर घर में चक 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 चाले। के भाई एड़ो कांई हथनापुर में दोष है जको आपां ने निमंत्रण नी आयो। नी आयो ना, पर देखो एड़ा, हाँ, हथनापुर वाला। इयां करता करता बा बात मंत्रियां कने पहुंची। पूगी है आगू आगे। जणा मंत्री आपस में मंत्रणा करी। करी है आपस में मंत्रणा। कि भाई एड़ो माहौल है तो आ बात राजा कने जाणी जरूरी है। अच्छा, सही है। और जब तक राजा ने आपां नी केवां तो कल फिर आपां ने दोषी ठहराए। दोषी ठहराए कि राजा बात चले है शहर में। जणे कियो ठीक है। पुगाओ समाचार। जणा बी विचित्रवीर्य ने और अन भीष्म पितामह ने बा कानां बात घाली। घाली है आदमी जान। अब भीष्म पिता ने आयो बठे गुस्सो। गुस्सो आयो बठे भारी। अब गुस्सो आयो जणा भीष्म पितामह बठूं ले धनुष बाण। ओहो, हाथ में। और बठूं आपरे रवाना हो गया है। होगा है खड़ा, खड़ा, खड़ा। अबे बठूं रवाना विया और सीधा गया बठे काशी नरेश कने। हाँ, पधारिया। आगे राजा महाराजा जिता किता भी आयोड़ा। हाँ, बैठा है कुर्सी ढालिया। बे आमो आम लाइन वाइज बैठा। बैठा, हाँ, आराम से मूछां ने पट ठोकियोड़ा। जणा ए भीष्म पितामह दो बाण चलाया। दो बाण में ही सबां रा टोप हा जको साइड में कर दिया। साइड में हैगा है ऊपरला सिर वाला। अब हेडबैंड केवे ना जो मुकुट हता पहला। मुकुट हता, बे आगा ऊगा। बे मुकुट सो ही ठिकाने लगा दिया। हाँ, एक पाड़ मेल दिया। एन सबां ने कियो के ए तो हाल तो मुकुट ही जागा है। हाँ, थारी बारी है। अगर कोई भी सिर ऊंचो कर लियो। हाँ, जान जोखम में है। भाई सर झुका लो। बैठा रो आराम, ओळोळा नीचे झुक्योड़ा। एन जमीन को देखो कुचरो। देखो, ऊंचाई मतियो। अगर जे कोई ऊंचो माथो कर दियो। तो म्हारो नाम अलग है। तो अण मुकुट रे हाथे हाथे माथा भेळा वे जाला। हाँ, यही भेळा जाला। अब भाई कुण आवे हामे मरने वास्ते? हाँ, कुण जावे मौत रे हामे? जूत रे आगे भूत ही ना आवे। ना आवे, बन्नाटी बोलता। जणा अबे सब सर झुका लिया है। नीचा कर लिया। और तीनों ही राजकुमारियां ने ले। हम्मे जी। और अब उठूं भीष्म पितामह रवाना हिया। रवाना हिया है स्वयंवर मूं। अब बठूं रवाने व्या तो बीमूं एक राजकुमारी हूं प्रेम करतो सालू नरेश। ओहो। बो आने सबां ने उकसाया रे के थां कने सेना है न बाहुबल है। हाँ, थां कांई बैठा देखो। और बेटी रा बाप, एक जणो आयो न हगळा रे आपणी आंख्यां में धूड़ दे झोंकर अपमानित कर दिया। हाँ, ले गो छान छान। बो ले गो तीनां ने। तीनां ले उठान। करो हमलो। हमलो करो, बोलो लारे। अब बे हमलो करने आया। हाँ, या है रवाने, वन ही कया। तो ओ तो भीष्म पितामह तो एक बाण में 10,000 सैनिक मारतो। मारतो, उठे कोई कमी कोनी बाणां में। जणा अबे आने युद्ध में सबां ने हरा। हराई दिया है भीष्म पिता। अभी सालू नरेश ने कांई के मारियो कोनी। हाँ, पकड़ियो है। अन इने कियो भाई, थने मैं यूं नी मारियो। हाँ। के जो थारो जको जीवन है नी, अम्मे जी। ओ मारे दान दियोड़ो तने। हाँ, जण तने मारूं कोनी। दान दियोड़ो म्हां पाछो लां कोनी। वल्ला कदे हमेशा ही। मैं छत्री हाँ। छत्री वर्ण है मारो। जको मैं थाने जी टाइम पहली बार युद्ध हुयो, बी टाइम थाने मैं पकड़ लेना जो पिताजी थाने माफ करा दियो, मैं माफ करा दियो। हाँ। और मैं तने जीवन दान दियो। दान दियो। जण अब मैं तने बख्श दियो। अम्मे जी। तो बार बार तू आगे हरकत करी नी। हाँ, तो भाई देख ले, बातां भूंडी है वे। ऊंधो लटकाऊंला। हाँ। जणा सालू नरेश पाछो गयो परो। गयो है आपरे पाछो देश में। अबे बीमूं बा एक राजकुमारी जको इणूं मन ही मन प्रेम करती। करती ही। पर बा मन में सोच्यो कि भई आपां ने दुनिया रो सर्वश्रेष्ठ धनुर्धर ले जा रियो है। हाँ, कांई तकलीफ है। तो बा एड़ा सालू नरेश रे के आवे। के आवे, आपणे तो बहुत बढ़िया मिलगो। चालो अण सागी। अच्छी बात है। बा बुठे तो कीं बोली न कोई चाली। चाली गूंगी गूंगी गी। बा बुठे गी परी। अब भीष्म पितामह जान कियो भाई मैं मारे वास्ते नी ले रयो हूँ। अरे। और ओ मारो भाई है। हाँ, इनके वास्ते लायो। इनके वास्ते लायो। हाँ, देख लो, आप विचार करो। जणा बीमूं एक अंबिका ही जको बा कियो कि मैं तो बीनूं प्रेम करूं। अम्मे जी। तो भीष्म पितामह कियो आ चीज तू मने पहले ही कह देती। हाँ, तो जगह नी छोड़ावतो ही। तो मैं बुठूं लावतो ही कोनी। हाँ, तने कांई डरो? तो चलो कोई बात कोनी, तू बीनूं प्रेम करे है। अरे। तो अब भीष्म पितामह बुठूं आपरी 10-15 बुठूं दासियां। हो। और सैनिक। अम्मे। ले विरान कियो भाई इने आपरे आ जठे केवे जठे ने पहुंचायो। पहुंचाई दो, राजी खुशी। आ कियो चालो मारे बुठे प्रेमी कने। अम्मे। कुण बो सालू नरेश। सालू नरेश। अबे बुठूं बे रवाने व्या। व्या है रथ माथे। जणा अबे बुठूं गी जणा राजी हुई। ओहो, बड़ी खुश। कि भई आपणे आज इंछा पूर्ति वे री है। कर दी है, इने धन्यवाद है इने। और चालां आपां आपणे पति कने। पति कने, चावां जिकने। प्रेमी कने। अरे। अब बी प्रेमी कने गी तो बिने बेटो आयोड़ो गुस्सो। गुस्सो आईगो कि बठे गी परी बा तो। ए ना जान बिंडू जान खन्नो जान गले मिली। मिली है, गळो गळो। अन कियो देख मैं थारे वास्ते ठेठ बुठूं चलार आयगी। आई हूँ रथ में बैठ। ओ पकड़ हाथ ने फेंकी जको देख हाथ लारे। ओहो, चलाई आगी। पाछी। अरे। आ कियो यूं काई करो? हाँ, काई यूं करो? ओ कियो के मैं बीरी दया स्वीकार नी करूं। करूं कोनी, एड़ो काई हूं मैं एड़ो जको। मैं भी क्षत्रिय हूँ, राजा हूँ। कम कोनी मैं। चाहूँ तो थारी की 100 लिया हूँ। कई आ जावे मारे लारे। पर जको मारो दुश्मी तने भेंट रूप में भेजी है नी। अम्मा। बीरी मैं आ भेंट स्वीकार करूँ कोनी। करूँ कोनी, मैं काई दयालु थोड़ी हूँ एड़ो। अगर आ मैं थारे ने स्वीकार कर ली तो दुनिया मने मेणो देई। मेणो देई के देखो दान में दी पाछी। बा कियो रे बेटी रा बाप, करे काई है, मैं तो थारे वास्ते बुठूं चलार आई हूँ। चलार आई हूँ, तने चाहूँ मैं तो। और कितना मारे मन में अरमान है। अरमान है, न बहुत आई हूँ कह परी। बा के अरमान हो चाहे फरमान हो, सब जाओ तेल लो। तेल लो जाए हगळी भेळा। आ, हूँ तने अंगेजूं कोनी। कोनी अंगेजूं, तू बठे जाती री। मर्यादा एक मर्यादा है होती। हाँ, बा उन टाइम अलग बात ही। आ बा सैनिकां ने कियो कि अबे नी तो मैं घरे जाओ जेड़ी री। हाँ, नी अठे री जेड़ी। नी अठे री। नी तो वो धोबी रो कुट्टो घर रो नी घाट रो। आज बिजली हैगी मैं तो। चालो पाछा हथनापुर। ओ, बठी पुवन जेल ही। अबे बुठे हथनापुर गया। गया है हस्तिनापुर। तो अबे आ अंबिका जान इने कियो। बा। भीष्म पितामह। अरे। कियो भई मारो ब्याव कर। अरे। ओ कियो के मैं ब्याव करूँ कोनी। कोनी करूँ, मना करूँ तने पहली। मैं तो एकिन कंवारो हूँ। कंवारो हूँ, प्रतिज्ञा लियोड़ी। और थारी दो बहना मारे भाई हूँ ब्याव कर लियो। हाँ, अब थने काई तकलीफ है? तू ही कर ले। हाँ, काई जरूरत है रे? वो राजा तो वो है, मैं तो एक दास हूँ। दास हूँ, बींको। बींको। अरे। तू महाराणी बणी। हाँ, थारे काई कमी है? अब मैं इतो कर सकूँ, तने महाराणी वालो पद दिरा सकूँ। दिराई दूँ, मारे हाथ में है। बा कियो नी, मारे नी जचे। कोनी जचे, मारे तो महाराणी रो पद। ब्याव मैं थाणू करूँ। हाँ, ताई लाया जीतन। अब आ बुठे राजसभा जुड़ी है। जुड़ी है बरकरार। ओ मना कर दी जणा कियो भई महाराज ने जान कियो भई मने मारो न्याय करो। न्याय करो सभा में। इने ब्याव नी करणो हो तो मने जीतर क्यों लायो? क्यों लायो? क्यों गलती करी? और केने लेर आया है मने? हाँ, विचार करो सभाळा। जणो भीषम हाथ जोड़न कियो। भाई मैं लायो मारे भाई वास्ते, दो बहन परणीजगी, आ ई परणीजे तो मारी मना है कोनी। हाँ, मैं कोई ना थोड़ी दूं, मारे भाई ने मना ही लूं। और ईरा ते मैं कोई जबरदस्ती करी कोनी। कोनी करी, ये तीनूं आई नी वजह। आ कियो के मैं बीं लार जाऊं तो बीं लार इने इज्जत हूं भेजी। भेजी रथ में बाण। रथ में बाण। अरे। और आपां इने कीं कियो ही कोनी। कोनी कियो, आड़ो ही कोनी दियो। आड़ो दियो कोनी। अरे। और भाई हूं ब्याव करे तो तैयार है। तैयार है, दो बेटी आगे धर बहना। और भी स्वतंत्र है, जका राजा हूं ब्याव करनी चाहो, मैं इनमें परणा सकूं। हाँ, तो ही मने मंजूर है। पण मैं तो एक शपथ ले ली हूँ। ले ली हूँ, प्रतिज्ञा काठी। आ कियो नी, सब ब्याव तो करनो पड़ी। करनो पड़ी, आपने प्रतिज्ञा तोड़ो। आ बेटी हठ झेल लियो। झेलियो है, लुगाई को हठ। आ, ओ मानियो कोनी। अरे, माने कोनी, प्रतिज्ञा पूरी करे। जण आ गी परी सीधी परशुराम जी कने। ओहो, बठे। परशुराम जी कने। हमें परशु लेड़ा कने। अबे बठे जान गुरु महाराज रे आगे लट्ठाफोरी करी। हाँ, विनती करी। विनती करी। जणा परशुराम जी थोड़ा क्रोधित ही था। हाँ, रीस घणी आती बाने। के बोल काई हो? काई हो बेटी? जणा कियो आ बात है। हाँ, बताई हिस्ट्री। अब हिस्ट्री बताई जणा परशुराम जी बठूं ले हथियार आया। हाँ, सागे सागे। और भीष्म पितामह ने बठे न्यूतो दियो, बुलाया। हाँ। तो आने भीष्म रे काई के शिक्षा की परशुराम जी को भळे लियोड़ी। लियोड़ी ही उपदेश। आया न कियो बोलो गुरुदेव आदेश करो। करो, फरमाओ। एन कियो रे भाई इणूं ब्याव कर। कर, ब्याव करनो पड़ी थने। जणा ए देख कर कियो बाबजी मैं तो बंधियोड़ो हूँ। हाँ, वचना में। और मैं ब्याव नहीं कर सकूँ। नहीं कर सकूँ, बाबजी ज्ञान करो। तो कियो के नहीं करन, ब्याव नहीं करी तो तने ठा कोनी मैं कुण हूँ। कुण हूँ, मारो नाम कियो है। और मारी आज्ञा रो तू अनादर करे। हाँ, गलत बात है। ये धरती माथे 21 बार छतरी मार ना छतरी करी। हाँ, मारो नाम परशुराम है। रक्त रो तलाव भर दियो मैं। भर दियो, बाळा पिया। और 21 बार मैं छतरी मार ना छतरी करी। ओए, वो तो नदिया पी। आज तक कोई छतरी मारे सामी टिक्यो कोनी। कोनी टिक्यो, मैं तो छतरी छोड़ी कोनी पत्थर की। जणा है भीष्म पितामह देख कर कियो, महाराज, इतो ज्यादा घमंड करनो काम कोनी। काम कोनी, क्यों गर्व करो? और थे 21 बार छतरी मार ना छतरी करी नी। अम्मा। तो बी टाइम वो भीष्म कोनी हो। हाँ, बी टाइम नर अलग हा। बी टाइम बे अलग हा। और मैं हूँ तो नी। हाँ, तो देखी जानती। तो बाबूजी की हाँ तो को लागतो था। हाँ, तो ठंडा पड़ती। एन परशुराम जी बेटो गुस्सो तीसरा आसमान चढ़ियो। और चढ़ गो लोई में। एन कियो रे, मैं तो तने टाबर समझ र माफ करो, चेलो समझ र। हाँ, तू तो आगे बढ़े बात। तू आगे बढ़े। अम्मे। तो भाई हथियार संभाल थार तीर धनुष। संभाल ले, मैं मोड़ूं मार परसो। अब एन दोई रो आपस में युद्ध हुयो। युद्ध हुयो, बट भारी। अब वो युद्ध हेतो हेतो बेटो भयंकर हेगो। भयंकर रूप ले लियो। तो कई दिनां तक वो युद्ध चालियो। चालतो रियो। कम कम 27 दिन तक। ओहो, घणो चालियो, एक महीनो तक। हाँ, कोई 27 दिन क्या, 21 दिन, 27 दिन लगभग। हाँ, वो महीना जोड़े, हो महीनो, पूर्ण महीनो गिण लो। अब वो युद्ध चालियो तो अब ब्रह्मांड धरती धूजण लागी। धूजे, थर, थर, थर। जणा ई अंबिका ने लोग कियो के थारूं ओ ब्याव अबे को करे नी। हाँ, कई लटकोरी करे। ए थारे चक्कर में बाबूजी मारी जाए। मरी, मरी बाबूजी। ए तने की हाथ को आणो नी। कोनी आवे, तने पाप लाग गया को। पाप लागी। अरे। अर देवता अर बे आपस में आ वार पड़ पड़ान वो युद्ध रोक्यो। रोक्यो बीच में पड़न। भाई आज मनुष्य रो धर्म है, अपन इंसानियत है। हाँ, दो लड़े जन छुड़ाणो सही है। बान छुड़ावणा है। हकीकत बात सही है राव सा। अगर नहीं छुड़ाओ तो वो पाप लागे। पाप लागे, देखे जने। खाली फोन लेन वीडियो बनावणो की को वे। हाँ, वीडियो छाटे आगू आगे व्हाट्सएप। ओ एक इंसानियत में कलंक है। कलंक है, आदमी ने छुड़ाणो चाहिए। हाँ, क्योंकि पराई लड़ाई ब्याव बराबर लागे बेटा। हाँ, अबे तो कोट छटे बेटा ने कि अभी मजो आयो। हाँ, अभी मजो आयो। अरे। कोई आपस में बोले जन देखे, कणा ठोकी जाए, कणा ठोकी। हमें ठोकी जाए होटा हूँ, हमें ठोकी जाए थापा हूँ। नहीं, लास्ट में नहीं ठोकी जाए के वे, ई भरोसे राखिया। ई भरोसे के बक्के बेटा, ई बेटा। हाँ, ई बक्के बेटा, की काम रे कोनी। काम रा कोनी, ठोकी जाए कोनी। क्योंकि मन आनंद को आयो नहीं। हमें जी, करमड़ा फूटा कोनी। हाँ। अरे। जणा आणो युद्ध रोकायो। रोकाई दियो, देवता पीछे पड़िया। जणा वो परशुराम जी कियो बोल बेटा, अबे काई करूं? हमें जी। कियो बाबूजी मने एड़ो वचन दो। हाँ। कियो इरी मौत रो कारण मैं बणूं। बणूं बी जगह। बी जगह। अरे। तो आगे कहानी में आ जायो, कुण काई बणियो। हमें राव सा, हमें आप कहजो राव सा। और क्या मौत रो कारण बणियो। हमें जी। अबे बठूं पूगा जको, अबे आपरो ओ भाई आई गो घरे। अरे। कई दिन युद्ध लड़ियो तो थाकोड़ा तो है ही। थाका, अब युद्ध कोई कम थोड़ी हो। अब विश्राम करियो। करियो आराम। अब यां करता करता कई साल बीत्या, 2-4 साल। ओ, टाइम जाता कई टाइम लागे। पण ईरे की बच्चो कोनी हुयो बी छोटक्या भाई रे। छोटक्या भाई रे। अन उल्टी हैगी बेटी टीबी। टीबी। भाई, बी टाइम टीबी ना हो कोनी, क्षय रोग कह दो, दम रोग कह दो, कोई एड़ो भयंकर रोग कह दो। हाँ, पण वो रोग होगो बींगे। आपां कह दियो, मान लो टीबी है। हाँ, वो पण अलग रोग होगो। अब वो रोग हो तो वो रोग बेटो तैयार हुयो कोनी। हुयो कोनी, आगे के बढ़े। घणा ही वेद आया, घणा ही हकीम आया, पण बेटी दवा रो जोर लागो कोनी। लागो कोनी, पहली जड़ी बूटियां ही राव सा। अबे वो विचित्रवीर्य काई के खत्म होगो। ओ हम्मे जी, बी रोग। बी रोग। अरे। अबे खत्म हेगो जो हथनापुर रो सिंहासन तो खाली हेगो। खाली हेगो, कोई राज करणियो कोनी। कोई संतान ही कोनी। हम्मे जी। और भीष्म तो आपरे बा प्रतिज्ञा करियोड़ो हो। ओ परण लियोड़ो। अबे सत्यव्रती काई चिंता रे मांय 2-3 साल तो गुजारिया। गुजारिया है, थाकी थाकी जावे। एक दिन इन्हें जची के भाई भीष्म पितामह ने बुलायो आपरे महल में। महल में बुलाया। अर कियो रे बेटा। हम्मे। तू इगन कंवारो रेवण री सोगन ली है। अरे। तो आ नी वे सके के तू भाई मारे पुत्रवधू ने कोई बेटो देवे। देवे। ओ कियो माँ, मैं तो इगन कंवारो, मतलब ब्रह्मचर्य रो धर्म रो पालन करने वालो कर रियो हूँ माँ जी। अर मने माफ कर दे। अरे। थारो वचन, थारी आज्ञा सर आंखां पर है। हाँ, मारे भाई आंखें में रमे। पण मारे काई के वो वचन खंडित नी वे। नी वे, मैं परण रो हाचो हूँ। जणा माँ कियो ठीक है बेटा, तू नी करे तो वो काम एक बेटो मारो और है। बड़ा है। तो जी टाइम आ सत्यव्रती कुंवारी नी। अरे। बी टाइम वो पारा ऋषि ईरा ते संबंध राख्यो नी। हम्मे जी। वो बी टाइम संबंध करना री वजह बीरे वो एक लड़को जलमियो व्यास जी। व्यास जी, बे जलमियोड़ा। जको वेद लिखिया। हम्मे जी। महाभारत लिखी। जण वेद व्यास जी बाज्या। जब बे वेद व्यास जी बाज्या। अरे राव सा, अरे ज्ञान बढ़िया दियो। तो आ माँ पूगी जको वो लड़को जलमता ही बठूं जंगल में रवाना हेगो। होगो है बठूं। जणा माँ कियो रे बेटा यूं काई जावे? अरे। जण कियो माँ तू मने याद करी, मैं बठे प्रकट है जाऊं। जाऊं, बैठ बैठ। थारे जठे डबकी पड़े नी। मने याद करी। तो मैं तने एक मंत्र देऊं। हाँ। ओ मंत्र पढ़ लेजे। ओ, हाजिर है जाऊं 1 मिनट में। जो मैं थारे अबको काम काढ़ देऊं। जणा माँ पूगी जको बी वेद व्यास जी ने याद करिया है। करिया है, मनो ही मन। क्यों व्यास जी नाव अपना आपां अबे वेद व्यास जी क्यों वेद रो अंग बनाया? हाँ, जरा वेद व्यास जी नाव बोला राव सा, सही बात है। अपन लफ्ज में तो भीष्म पितामह ने भीष्म पितामह ज केवां। क्यों हमारे टाइम में? क्यों बे पांडु जलमिया, कौरव जलमिया जण पितामह या। नहीं, नहीं, सही बात है। अबे अपन बा लफ्ज वो ही है। वो ही शब्द पड़ गो, केवत। अबे बे आया न कियो बोल माँ आज्ञा दे। अरे। जणा माता देख कर कियो बेटा। हम्मे जी। मने एक पुत्र चाहिए कुल में। हाँ, वो है जो जाए कुल। थारे भाई है जको सोई खत्म होगा। होगा है, बे दो ही गया। अन ओ एक भाई है जको, ओ भी कंवारो रेवण री सोगन लियोड़ी है। प्रतिज्ञा ले ली है वो तो। जण कियो ठीक है माँ। हम्मे। तो तू अबे थारी पुत्रवधू ने मारे बठे कमरा में भेज दे। भेज। जको मैं पुत्र दे देऊं। दे देऊं, हम्मे। अबे वेद व्यास जी आपरे बी माँ ने कियो है। अरे राव सा रे। कि मारे वो वचन दियोड़ो बी आज्ञा रो पालन करनो जरूरी हो। जरूरी हो, माता रो कण लोपता कोनी। जणा अभी अम्बा ने कियो। अरे। ए तीनों बहनी अम्बा, अम्बालिका और अंबिका। हाँ, तीनों नाम एक राशि, हाँ। जणा अम्बा आ मन में सोचियो। अरे। कि कितो है तो जेठ है। हम्मे जी। और लाज वे तो वे आंख्या री वे। आंख्या की है वे। तो अगर आपां आंख्या मतलब आगे केस कर ला, आंख्या बंद कर ला। बंद कर ला तो भाई दिखे कोनी जेठ। तो भाई जेठ दिखे कोनी। अरे। एक लज्जा है जकी आंख्यों में हुया करे। आंख्या री लाज हुया करे। बा पहला तो बा सत्यव्रती आने कासी समझे जणे हाँ भरी। हाँ भरी, काटी दोरी। दोरी, दोरी। अरे। क्यों भाई शंको तो आवी। आवी हम्मे जी। जणा अम्बा पूगी जको आपरे भाई बाल के बताओ आगे कर लिया। आगे कर लिया, आंख्या रा आडा। आंख्या रा आडा। हम्मे राव सा हम्मे। अब आंख्या रा आडा करो री आ बठूं गी। गी है। जणा ए वेद व्यास जी आ बठे बीने देखी। हम्मे जी। एन बठूं आपरे पाछा बारे आया। हम्मे जी। एन बारे आन कियो माँ काम गड़बड़ होगो। होगो, जलमी बड़ा लिख जलमी। थारे पोतो तो वे ही। हम्मे जी। पण है आंख्यों आंधो। आंधो। तो आंधो कोई राज करे कोई नहीं। जणा दूजोड़ी बहू ने कियो, बेटा तू जा। हाँ, बेटा मामलो बिगड़ गो आगे। मामलो बिगड़ गो। अरे। इरे तो टाबर वे जो आंख्यों आंधो वे। आंधो जलमी जणा काई कार को। कांई कारण? अरे। आ पूगी जको अंबालिका पूगी जको खुद नी गी। हम्मे। और खुद री जगह दासी ने मेल दी। भेज दी है। तो दासी तो बिने कांई शर्म? कोई शर्म कोनी, शंका कोनी। बा तो आपरी नाचती, कूदती, ऊंचाळा लेवती, नातो करती गी परी। गी भी है। 13 ताळी नौ दियाळी। हम्मे जी। अबे बा अठी वठी गी ने वा चंचलता दिखाई। अरे। एन बावजी खट पहचान ली। पहचान करी। एन आन बारे माँ ने कियो। हम्मे जी। कियो माँ, आ राजवधू नी है। वधू कोनी। आ तो कोई दासी ही। दासी है, मने विचार एड़ो लागे। हाँ, विचार एड़ो लागे। अरे। जणा मात पूछियो बिन अंबालिका ने। हाँ, के तू किने भेजी? जणा कियो माँ, मैं तो बिने भेज दी। भेजो ही, मने शंको आवे। जणा कियो बेटी रे बाप तू जा। हाँ, अपने भाई बधावणो है वंश। जणा आ गी जणा आपके शरीर कांई किया के भाई अपने, क्योंकि भाई कियो के निर्वस्त्र जाणो। हाँ, सही है, बिना कपड़ा। जणा आ पूगी जो शरीर माथे क्या मेट लगाई दी। मेट लगाई ली पांडू। पांडू। अरे। और मैं गी नी। अरे। जणा एकदम शरीर में धूजणी छूट। धूजणी छूट गई, बार आगे। आगे। अरे। जणा अब उठे गीन पाछो वेद व्यास जी बाहर आयो। अरे। एन माँ ने कियो, माँ, थारे पूतो तो वे ही। हाँ। पण बो कांई के देह रही बीरी काची। देह रही काची, बीको शरीर। शरीर बीरो काचो रही, पाको रहे कोई नी है। एन बीमार रोगग्रस्त रही। रही। क्योंकि आ है जकी शरीर माथे पांडू चोपड़ लियो। चोपड़ लियो, ये धूजणी पड़गी। माँ कियो भाई ठीक है, अब जेड़ा करम वे जेड़ा है। ए, अपना हारे कोनी बातां। अबे आपरे 9 महीने हूँ आने तीनां रे लड़का आया। या है, जन्मिया है। एक तो धृतराष्ट्र आख्यो मोटोड़ा रो नाम। हम्मे। पाछे वो जलमियो जको आपां इनो पांडु केवां। हाँ, केवां सा राव सा। कि वीरी देह काची ही। काची ही। और दासी रे जको लड़को जलमियो नी। हम्मे जी राव जी। बीरो नाव राख्यो विदुर। विदुर जी। अबे तीनों ही लड़का राई बधता तिल बधिया, तिल बधता जौ बधिया। बधे है, अड़ाटी बोले। तो विदुर जी आ तो जाण आगा काका। कम कोनी आ। भाई माँ दासी ही तो कांई हो, पण बाप तो एक ही हो। बाप को बीज वही हो। अबे है अठूं शांतनु हटगा है अबे। अरे राव सा, अरे अबे गया हटगा। वंश शांतनु रो जण भाई वो चले बाणो है। हाँ, हेल बाणी है। पण यो बीज बाणो व्यास जी रो। व्यास जी को हो। भाई कोई कहे मंचों ने के, पण बीज बिना कांई के कोई भी उत्पत्ति नी वे। नी है बीज बोया बिना। पण एक आ तो एक पर्दा में रखने वास्ते वो एक शब्द चेंज कर दियो आपां। कर दे, बातां चेंज कर दे लोग दुनिया। क्या भाई नजरां रा फल लाग गया। हाँ, दृष्टि का फल लागा। दृष्टि रा फल लगाया। अब जो भी हो जको वो अबे लिखण वालो आपरी सोच समझ लिखी। लिखी है। सुणे अपन बड़े। हाँ, हाँ। हम्मे जी राव सा। तो अबे आपरे बे मोटा हिया। अरे। जणा ए भीष्म पितामह आने कांई के बारे शिक्षा देवने लेगा। लेगा है। भाई धनुष विद्या है, शस्त्र विद्या है, शास्त्र विद्या है। हाँ, जिकी विद्या है जिकी। तो जकरी जेड़ी रुचि बी अनुसार आने सिखायो। सिखावे तीन अलग अलग। तो राजा अंध ने तो अबे कीं आवे कोनी। हाँ, दिखे कोनी आंखों। आंखों, हाँ, अंधो वो तो। अरे। पण बिने कांई के एड़ी भुजा एड़ी मजबूत करा दी। बहुत बढ़िया दोनों ही। के भुजा में अगर चट्टान आ जावे नी तो बिन चट्टान ही वो चकनाचूर कर दे। कर देवे भुजाऊं। आंधो हो पण हाथ आई कोनी कने नेड़ो हाथ रे हलवे। हाँ, पकड़िया वो छोड़ता कोनी। पछे वो पैंकर बोला देतो। बोला दे, पीस तो पानी काढ़ता। ए भुजा है जेकी बेटो पाषाण री बना दी। हम्मे जी, बार आओ सब। के नी धृतराष्ट्र राजा अंध री। अरे। और राजा पांडु हो जको बहुत अच्छो बनावली हो। बनावली बनियो। और अस्त्र शस्त्रों भी जानकार है को। जानकार है उता। और ओ जको विदुर जी है नी। अरे। आण थोड़ो ज्ञान चर्चा में थोड़ो मन ज्यादा लागोड़ो। ज्यादा लागोड़ो विदुर जी रो। आने कांई के शास्त्र विद्या सिखाई। हाँ, 100 खल्लो वांके। 100 खल्लो। अरे। अबे आने तीनों या पाछा 20-21 बरा जवान हिया। या है मोटियाड़ा। एन आने लेर आया बुठे गांव पाछा। पाछा पठान। हथनापुर। अरे। हथनापुर लान आने आपरी काबिलियत बताई। बताई है, स्टोरी अगली। जणे कियो भई अबे राजा बणो। हाँ, किन बणावां? जणा ई धृतराष्ट्र ने कियो भई थे राजा बणो। हाँ, बड़ा हो। जणा पब्लिक ने बे मंत्री ने कियो भई राजा आंधो वे जणा और राजा महाराजा में आपणो थोड़ो संदेश गलत जाए। गलत जाए। जकरो आंधा राजा तो वो कांई राज करी। कांई राज करी, चाहे राज हकरो करे तो लोग के आंधो है। और विदुर जी घणे होशियार है, समझदार, आने बिठावां तो दासी पुत्र है। पुत्र है, मामलो अलग है। थोड़ो भी गड़बड़ लागे। लागे है मामलो गड़बड़। तो के भाई जणा राजा पांडु ने बिठा दो। अरे बिठो कुर्सी माथे। तो सबों छोटो है राजा पांडु हा। हम्मे जी। जणा धृतराष्ट्र मन में होच्यो, ठीक है भाई, आपां में आज ऐब है। अरे। दोष है जणा भाई अपने भाई ने बिठावे। हाँ, तो कांई तकलीफ है? पण आपणे लड़को वे जाए जणे भाई पाछो बिने राज दे देवां। दिराई देवां, केन? केन दिराई दे। अरे। अबे यां कारण, अबे आपरे बुठे राज करे। करे है पांडु। पांडु। अरे। अबे पांडु राज करता करता अबे अणो ब्याव वेगो कुंता रे साथ। साथ में बराव सब। कुंती भोज री पुत्री ही। पुत्री ही। रियल में तो पुत्री रावजी सूरसेन री ही। अच्छा, अबे नाव पछे कुंती भोज पड़ायो। नहीं, नहीं, बे खोळे लेगा। खोळे लेगा कुंती भोज। बे कृष्ण भगवान रा दादा। हाँ। बांणी आगी पुत्री ही। अरे राव सा, अरे। और कृष्ण भगवान री भुआ ही। बहुत बढ़िया स्टोरी बताई राव सा, ज्ञान दियो। हाँ, नंद बाबा री बहन ही। बहन ही। अबे बुठूं नंद बाबा तो पाळे जका नी, वासुदेव जी, बे बुठूं कुण हा? नंद बाबा। जको आ मतलब कृष्ण भगवान री सगी भुआ ही। हम्मे जी। और ए कुंती भोज जको इने लेणो नाव पड़ियो कुंती। कुंती। फिर बचपन रो नाव और भी की है। हाँ, दूसरो नाव है राव सा। जणा अब इनो ब्याव हुयो। अरे। तो इने ब्याव हुयो पहला इने एक और लड़को। हम्मे जी। जको इने कंवारी रो हुयोड़ो। हम्मे जी। जकने आपां करण केवां। करण बोलां। आ कहाणी अलग थोड़ी बणावां। बणाजो सा राव सा, कहजो। तो अबे ओ कुंती हूँ ब्याव कर, पछे ब्याव करे रे जस्ट बाद रे मांय हाथों हाथ तुरंत। हम्मे जी। ले सेना और पड़ोसी राज्य माथे आक्रमण कर दियो। कर दियो। क्योंकि आपरी सीमा राज्य बढ़ावणो। बढ़ाणी ही जण करिया करे। जणा यां करता करता ओ 15 दिन, 20 दिन आगे आगे जावे नी। अरे सीमा लांघे। तो जको राजा में ताकत ज्यादा वे। अरे। वो तो यूं युद्ध लड़ ले। लड़ लेवे। और कमजोर वे वो अधीनता स्वीकार कर ले। कर ले, हाथ ऊंचा कर दे। और पहले कांई हतो के राजा महाराजा आपस में संधि करता नी। हम्मे जी राव सा। अधीनता स्वीकार करता जणे रिश्तो कर लेता। कर लेता, अभी राख लूं। कि अभी मोटो राजा है न कदी आपणे काम आए। अबकी में काम पड़ी न काम आई। और यूं आपां रिश्तो जोड़ लेवां तो अबकी पड़ी कोनी। पड़ी कोनी, कहते लड़ी आपूं। लोग पहले ही डरी के भाई इने हगो बो है। बो है, तू सगा है। जणा इनो एक और ब्याव वेगो बुठे। हम्मे जी और कर दियो। माधुरी नाव हो। अरे राव सा रे। बिणूं इनो ब्याव वेगो। हुगो है, परणाई दिए। ओ कियो भई मारे एक राणी है, बिने पूछणो पड़ी। हाँ, बा केवे तो ब्याव करां। जण के पूछ लो जो आप राजा महाराजा तो कई ब्याव वे ही है। अरे है, राणियां घणी है। अबे ई रात ब्याव करूं रो। अरे राव सा। अर आयो है। आयो है, लेन। अबे लेर आयो जणा आ माँ सत्यवती कियो। हम्मे। कियो बेटा पांडु। अरे। तू ब्याव करियो न तू युद्ध करतो ही फिरियो। फिरियो है। एन बेटा आराम करियो कोनी। हाँ, आराम कर ले अबे। तो एक काम करो, राजपाट है जो थारो मोटोड़ो भाई संभाल ले महीनो 2 महीना। हाँ, वो संभाले आराम हूँ। और तू जा आपरे फार्म हाउस में। हाँ, बठे आराम कर ले। हाँ, खेत में तो आपां अब फार्म हाउस बोलां। बोलां। पहला राजा महाराज री एक अलग बगीचा हता, बठे एकांतवास हतो। एव तो बठे दूजा कोन जाता कोई। बठे कांई के आपरी नॉर्मल सेना हती जो चारूं मेर बगीचा लगाई देता। हाँ, पाणी डपावता। और बठे राजकार्य नी है, तो खाली मियों बीबी आपरे हाथे ही करो या जंगलां में घूमो, बगीचा में घूमो, चौपड़ पासा खेलो। आराम करो। ऐश आराम करणो। हाँ, वो हो काम। अब फ्लाइट ले लेन बाहर कोन जावे होटल में? जावे, जावे राव सा। मैंने कांई बोले भई हनीमून में। हमें। तो कियो थे भी घूमने निकल जाओ। अरे। यार माता रो वो आदेश हो। हाँ, स्वीकार करियो। अब बे दोई स्वीकार करियो। करियो है। अब बे दोई पत्नियां और राजा। अरे। ए बुढ़ा आखेट वास्ते गया है। पधारिया। और ओ बात, इनो अगलो भाग आपां आगे बणावां। अरे। तो आखेट माथे बणाया और बुठे कांई के एक ऋषि री हत्या भी है जावे। अरे राव सा, अरे। जको वो ऋषि आने श्राप देवे जको और पाछे अण पांडवां रो जलम, कैरवां रो जलम। अरे। अगला भाग में आपां बणावांला। बा राव सा, वा कई जाणे। तो आप जरूर सुणजो सा।